आजकल फेसबुक, व्हाट्सएप म घलो कहीं काम के चीज ल नइ भेजे। सब साले लबारी लबारी ल भेजे रहिथे। ये का मैसेज हे गा? बीबी को कंट्रोल में रखने के चमत्कारिक उपाय। आय, ये तो काम के चीज हरे, पढ़े जाए ला। रोज सुबह टहलने जाएं, हरे हरे सब्जियां खाएं, क्रोध ना करें, खान पान का विशेष ध्यान रखें, रेगुलर चेकअप कराते रहें। आय, एकर से बीबी कैसे कंट्रोल होही भगवान? इस तरीके को अपनाने से आपका बीपी कंट्रोल रहेगा। हत रे साले, बीपी ल मैं बीबी पढ़ डरे हंव। चालीसा लग जही, मोर चश्मा के पावर ला बढ़ाए लगही, तैसे लागत हवे। हाँ, ते दिन भर मोबाइल में मुड़ी ल गड़ियाए बइठे रह, कुछ काम धाम झन कर। का करंव दाई, आदमी के एकदम से परेशान हो गे हंव मेहा। दिन भर मोबाइलेच म ओड़ा ल दे बइठे रहिथे, मैं एकदम से का करंव तइसे लागथे एक कोढ़िया आदमी के सेती। अरे का हो गे बाई? बिहिनिया ल काबर नरियात हस वो? का हो गे शरीफी, तइसे मारत हस जइसे कहीं होएच नइ हे। काली कहाँ गे रहे तेला त बता, आटा पिसवाए बर। जिहाँ हर घांव जाथंव उहें गे रहेंव बाई। हाँ। अच्छा अच्छा, अउ झोला ल आटा चक्की म मढ़ा के कहाँ गे रहे तेला त बता। नहीं बाई, मैं तो उही करा रहेंव वो। त तोर ध्यान ह कहाँ रिहिस तेला त बता। आत जात माई लोगन मन ल ते देखत रहे होबे, मैं तोर चाल ल जानथंव एकदम से। नहीं बाई, मैं तोला छोड़ के कोनो ल नइ देखंव वो। प्रेम बाई, मैं तोर कसम खात हंव वो। रहन दे, रहन दे, मोर कसम झन खा। ले त तोर दाई कसम खात हंव प्रेम बाई। अच्छा, त फिर मोबाइल म मुड़ी ल गड़ियाए रहे होबे पक्का तेहा। मोबाइल ला तो घरे म छोड़ के गे रहेंव बाई। बस बस जी, बहाना झन मारो, तोर चाल ल मैं जानथों। बहाना नइ मारत हंव प्रेम बाई, बता तो सही का हो गे वो? अच्छा अच्छा, बहाना नइ मारत हस, त ये तो बता कि आज के रोटी कइसे जर गे? आय, चीट भी तोरे अउ पट भी तोरे वो। रोटी जर गे तो मोर का गलती हे बाई? आय। तोर गलती हे तभे जरे हे। काश तैं छेरी होतेस न बाई, तब तोल बतातेंव वो। अच्छा अच्छा, का बताते भला, ले तो बता। ते छेरी होतेस न बाई, त मैं तोल पूछतेंव, कोन गलती करिस रे मोर कबरी छेरी? त ते कितेस, मेह, मेह, अइसे कितेस बाई। ए भगवान, मोला कबरी छेरी बनाथस, मोला कबरी छेरी बनाए बर तोला अगले जनम धरे ल पड़ जाही। फिर तोला मैं अभी खौरहा कुकुर बनात हंव। रुक तो, कहाँ हे डंडा रे? दे तो रे। त संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। आप मन फेसबुक और इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकत हव। नाम याद रखू, शर्मा जी छत्तीसगढ़िया।